धान निरंकार जी सत्संग जी महात्मा जी लोग तो कहते नहीं लो धान निरंकार जी। अब वही लोग प्यार से कहिए धान निरंकार जी। बहुत दिन से वो तो मौका नहीं मिला था बोले के। आज सतगुरु माता जी सुदीक्षा जी महाराज जी के कृपा से मौका मिलल बा। आज हमने के जितेंद्र भाई साहब के कृपा से उनका नानी जी के 16वां संस्कार, हिंदू धर्म में भी 16 गो संस्कार होला, गर्भाधान से लेके मृत्यु तक ले। तो 16वां संस्कार में हमने को उपस्थित बने जा जरा के लोग अंतिम क्रिया कहेला। हमने के निरंकारी भाषा में ब्रह्म भोज प्रेरणा दिवस ले जा। आइए वो भजन से कार्यक्रम के आप लोग से आशीर्वाद लें। एक अचरज हम ऐसा देखली, वाह वाह। एक अचरज हम ऐसा देखली कि बंदर दूहे गाय आ सारा दूधवा अपने पिए, तब घी बनारस जाए। कबीर बाबा कहलन ऐसा अचरज देखनी बानर गाय दुहत रहे, कुल दूध दुह के अपने पिघल लस, तब वो घी कहाँ गई? बनारस। ये संतों की बात है, अटपटी है, झटपट लखे न कोई। ये ओकरे समझ में ये कुल बात ही आई जे गुरु के शरण में आ जाई। नहीं तो घरी गाना तो भोजपुरी में बजते बा, नैया डोले नदिया डोले, वह सब लोग सुनाता। लेकिन सत्संग जी कुल बात जब गुरु के शरण में आई तब समझ में आई। एक अचरज हम ऐसा देखली कि कुइया में लागल रहे आग, आ पानी पात सगरे जरी गईले, हो मसी धरी के आवे नया। बोली रामधन महात्मा जी, वही के समझ में आई जे राम के अधीन हो जाएगा। कबीर बाबा कहलन ऐसा इनार ऐसा कुइया देखनी ओ में आग लागल रहे, वो कुइया में के पानी झांग पात कुल जर गइल, ओही में एगो डोड़ीली मछली रहे, ओके आंचे न लागल। वो कैसन कुइया रहे भैया? हो ये कुइया है, ये शरीरिया, यही में आग लागल बा। लोग ऐसा बोली बोलता कि लोग जर जाता। आग लगी आकाश में झरझर गिरे अंगार, संत न होते जगत में तो जल मरता संसार। आकाश में विजय जी तो आकाश में कहाँ आग लगल? भैया तो मार शीतलहरी पड़ता, रात भर ठंडा लगता। मुंह में आकाशवाणी में आग लगल बा। आकाशवाणी आदमी के बोली में आग लगल बा, आवाज में। तब कबीर बाबा कहले कि ऐसी बाणी बोलिए मन का आपा, और न को शीतल करे आप हो शीतल हो। आज हमने के जितेंद्र भाई साहब भी माइक लगा के पूरा अपना गांव के शीतलता प्रदान देवे के कोशिश करता, शीतलता देवे खातिर के माइक लागल बा। संतन के मन रहता है सबके हित की बात, लेकिन समय सत्संग में कम रहे लाई भजन कोरी चल जा। हमने के हे में आग लागी, जन्नी नानी के आग लाग गई शरीरिया में, हमनियों में लागी। हे मैं के हाड़ मांस चाम खून कुल जर जाई अजय भाई साहब। लेकिन यही में एगो सिधरी मछली में जो ना के लोग जीव कहेला, आत्मा कहेला, अंग्रेजी में सोल कहेला, उर्दू में रूह कहेला, आ बिहार में हमने के भोजपुरिया में प्राण कहने जा कि जितेंद्र के नानी के प्राण में चट दे निकली, तो ये प्राण सब कर निकली। का है कि बस मरे के फूल जैसन, अरे बस मरे के फूल जैसन, अरे जग सागरी हो तोहार, अरे देहिया बनल बा। हमरे नाम प्रकाश जी राव सब कर कि तोहार, अरे देहिया बनल बा, अरे मटी को गंगरी हो तोहार, देहिया बनल बा, मटी के गंगरी हो तोहार, देहिया बनल बा, मटी के गंगरी हो तोहार, देहिया बनल बा, मटी के गंगरी हो तोहार।
माटी के गगरी लेखा बा ढबका लागा फूट गया कछु ना आया हाथ कब ढबका लागी कब फूट जाई गगरी जे करा के बुझो तारो होवे नहीं अपना जे करा के बुझो तारो होवे नहीं अपना गगरा के बुझो तारो होवे नहीं अपना गाड़ी घोड़ा धाना दऊ लत हवे सपना गाड़ी घोड़ा धाना दऊ लत हवे सपना गाड़ी घोड़ा धाना दऊ लत हवे सपना हई आंख से तेज नारायण जी हई आंख से जितना ही चीज देखा तनी जा ये कुल झूठ है आज बा काल नहीं रही जे करा के बुझो तारो हवे नहीं अपना जे करा के बुझो तारो हवे नहीं अपना गाड़ी घोड़ा धन दऊ लती हवे सपना गाड़ी घोड़ा फूटी जहिया ककरी फूटी जहिया ककरी छुट्टी न करी हो तोहार देहिया बनले बाबा की करी हो तोहार देहिया बनले बाबा की के करी हो तोहार देहिया जाई काहे करे रघुमाने माटी के घोघा एक दिन फूट जाए काहे करे रघुमाने माटी के घोघा एक दिन फूट जाए जे बाप चले तो हके जइबा जब तू ओकरा सोझा जे भेजले बा दुनिया में उ कोनो काम दे के भेजले बा कि जा हई काम हमार क के आई है हमार भजन क के या हमार सत्संग क के आई है लेकिन उ काम ना कइले ले जाए आके त आखिर कौन मुंह लेके जाई रे बन जिलो एगो लइका के बाबूजी भेजलन कि जा रामगढ़ बाजार में से गाजर ले आव ध्यान से सुनब लो भेजलन कि जा 5 किलो गाजर ले आव त लइकवा तनी चलहाक रहे हमरे लेखा बहुत चलाक रहे सोचलस के दादा बाबूजी तो गाजर कबो 5 किलो ना मंगावेलन ई का करी हम खयन तो उनकर पेटे फूल जाई त फिर कहन कि जा दवाई लिया त कलस उनको दवाइयो ले चले बस मेडिकल स्टोर पर गइल बस सिलाक बैरालगन के टिकिया कुलकी लियल कलस कि 5 किलो गाजर मंगले बन खयन तो उनकर पेटे फूल जाई चालू रहे ना अब दवाई के लिए आवे लागल तो सोचलस अपना मनवा में के भाई दवाइया टिकियावा खियाई बा काहे बाबूजी के पेटवा ना आराम होई त कहे के जा डॉक्टरों साहब के लिए आया हो तो कलस के रुका डॉक्टरों साहब के लिए चल डॉक्टरों साहब के कलस के सुनो डॉक्टर साहब हमर बाबूजी 5 किलो गाजर खा लेले बा उनकर पेट फूल गइल बा आ टिकिया खियाई नहीं आराम नहीं के इंजेक्शन लेला अपन बक्सा लेला चल डॉक्टरों साहब के लिए आलेला लइकवा रसिया में आइल सोचला से दादा डॉक्टर साहब सुई दवाई करी है बाबूजी बची हम कि ना बची तो फिर गांव के लोग कही कि जा बढ़ई बोला लिया अब टिकटे उठी बनवावे खातिर कलश रुका वो बनवा ले बस वो बनवा ले हला लोहारो के लिए ले संग संग आ लेके पहुंचल बाबूजी के बाबूजी कहन का है कुल कैसन आदमी हो कहन करे गाजरा खइबो त का जन पेट उठ फूल जाई कहन कि गाजरा बा कहां गाजर कहां बा तो लेकब कलश को त भुला गए प्यार से कहिए बाबूजी कहन कि गाजर ले आवे के बजाय कहां बा लइका कलश को त हम भुला गए कि गाजर ले आवे के कुल दवाई लेवे में ये कुल करे ये हाल हमनी के संसार में नहीं जाए आए थे हरि भजन को होटल लगे कपास नहीं जाके भजन कर ली भगवान तहर भक्ति कर ली सत्संग कर ली तेजा के मकान बनावे लगने जा दुकान बनावे लगने जा ये जो जमीन एगो हो जाओ रामगढ़ों में एगो मोहनियों में हो जाओ प्यार से कहिए यही माजुरा गई नहीं जा जे बाप भेजले तो हके
जइबो जब तू ओकरा सोझा टूट जाई जेबा भेजले तोहके जइबो जब तू ओकरा घरवा दुआर खेती आइया बगीचा पुलरा फ्रिज कुर्सी मेज गलईचा आज एना सुख खोजता निजामनी के घर में मकान में कूलर में पंखा में लेकिन होई का लेके ढोआ तारा रातों दिन माया के बोझा लेके ढोआ तारा रातों दिन माया के बोझा हमें छोड़ जाई लेके ढोआ तारा रातों दिन माया के बोझा हमें छोड़ जाई काहे करे लोग माटी के धोखा हमें छोड़ जाई आखिरी लाइन रखे गीत बहुत लंबा बा लेकिन समय कम बा आखिरी लाइन गीत करा के सत्संग जी अब नानी से पूछ ली ना वही से कुछ लेके गइल बड़ी ना ये से ले गइल बड़ी जिनका आज अंतिम क्रिया हो रहा होई का ये हाल हमनी के होई हमनी के कहे के बा का बाहर उतराइल ऊंचा देखी के आवाज हो बाहर उतराइल ऊंचा देखी के आवाज हो तू ये गज जमीन मिली ऊपर जामी घास हो तू ये गज जमीन मिली ऊपर जामी घास हो लेकिन सब इतना गुमान बाप रे बाप आई हमने के डॉक्टर साहब मुकेश जी नवाओं से स्वागत बा और आज हम जितेंद्र जी के माता जी के बहुत बहुत शुक्रिया कर रहा बनी कि इतना बढ़िया जोन बा माइक लगा के अपना माता जी के अंतिम क्रिया में इतना बढ़िया संदेश अपने गांव में दे रहा बनी ये भी बेटी बनी और बेटी खातिर हम अक्सर कहिले कि पूर्वजों के रहते नारियों का सम्मान नहीं जा सकता और सीता सावित्री का गुणगान नहीं जा सकता अगर घर में बेटा रहेगा तो चूल्हा उपास पड़ सकता है लेकिन जिसके घर में बेटी रहेगी उसके घर से कोई मेहमान भूखा नहीं जा सकता आज देखिए हमने के जितेंद्र जी के माता जी अपना माता जी के जलिया के सेवा सत्कार कई ये निरंकारी मिशन के पहचान बा दूसर कुछ ना कि केई कहेला बेटी रोजे रोजे आई हो केई कहेला थवा मसेरा केई कहेला बेटी रोजे रोजे आई हो केई कहेला खाली जितेंद्र जी के माता जी खातिर गीत रखते हैं खाली विशेष उपकरण खातिर के बढ़िया काम कैले बढ़िए जा माई के अपना सेवा कैली माँ की दुआ कभी खाली नहीं जाती माँ की दुआ देवताओं से भी टाली नहीं जाती अरे 4 बेटों को बर्तन धोकर भी पोस लेती है एक माँ लेकिन जब बहू आ जाती है 4-4 बेटों से मिल करके एक माँ पाली नहीं जाती आज देखिए बेटी कितना बढ़िया काम कैले बड़ी कि केई कहेला बेटी रोजे रोजे आई हो केई कहेला थवा मसेरा आ केई कहेला आई हो कर रे परो जब केई कहेला आई हो कर रे परो जब एक काठी माता रे जाएरा माई का जीव ऐसा होला जो बेटी के चाहे लेकिन रोज हमरा के है आवो कि माई कहेली बेटी तू रोजे रोजे
अब फौजी के कथी अरे जाए राम भैया कहे अइहा करे परोज में अब फौजी के कथी अरे जाए राम भैया कहे अइहा करे परोज में फौजी के कथी सास जी बड़े प्रेम से कहिए जी।